देखो अपने काले पोर्सल तर खूब पेट झरता दवाई काहे नहीं खात तू ओके सगरो बसवा देले बड़ू दवाई खाए के पड़ता है बहुत बड़ मुसीबत में बनी नो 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 जानो तो का भइल हमरा संगे पेटे में होक देले बनी बड़ी माछियो लागत तरी सन माई हम पढ़े ना जाइम हमारा बड़ी मैदान लागल बा जोर से ई लड़की गलुआ के दुकान में घुस के बीमल और इजाजत के पैकेट चुरा के सब खा के एकर दीवार पर थूक के तहस नहस कर देले बे दुकान मिलोड हम तो इहे कहम एकर मुंह में जर्दा वाला पान ठूस के एकर के फांसी पर चढ़ा दियल जाओ ई झूठ बोलत नतिया हम अकेला ही नहीं चलेले संगे संगे इहो रहे ई सिगरेट चोरेला से हम बाहुबली चुप केहू तो ना बकरे रे नतिया बोल बे झूठ हम ना रनिया बड़ी पातर पे खाना होता हमारा जाई के बाजार से दवाई ले ले आवो बोलो ले बनू झूठ बोलता इससे तोर पातर पे खाना होता रे होत नहीं के जला का देखा तू जब होगी ना झूठ बोलती है ये एक नंबर का होगौड़ी ही जाओ पे कैसे कोई ना चाय नाश्ता बनाऊ पहले जा तो नहीं हो गए एक बहाना मार के भाग चले बनावे ले ना तनिको